जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के दिव्या यादव, मोर चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। तो संगवारी हो, आज मैं फिर आ गे हूँ आप मन के बीच एक नया व्लॉग वीडियो के साथ। तो चलो फिर करथन मोर व्लॉग वीडियो के शुरुआत। और सुबह सुबह के सब झन ला गुड मॉर्निंग। 10:30 बज चुके हे अभी और मैं नहा के हो चुके हूँ रेडी, खाना पीना नहीं होए हे। तो आज बनत हे मोर लिए स्पेशल सब्जी, जो कि बनाहूँ मिहिच हा, है ना। तो चलो फिर सब्जी पर से पहली एला देखो, बता। मैं काबर बताहूँ? ते काबर नहीं बताबे? काबर नहीं बताबे ते हा? संगवारी हो, आजकल ऋषभ ना बहुत ज़्यादा गाँव घूमत हे, ओकर छुट्टी लग गे हे अभी, शीतकालीन छुट्टी। अपन नानी यहाँ से आइसे तो अपन बड़ी मम्मी यहाँ चले गे हे, तो आज आ सकथे ओहा। अब पता नहीं, कोई गारंटी नहीं है, आही त बताहूँ और दिखाहूँ भी व्लॉग में। तो चलो फिर बने रहो व्लॉग में कंटिन्यू। मैं जात हूँ किचन में सब्जी बनाए बर। तो चलो फिर का सब्जी बनत हे मोर लिए दिखात हूँ आप मन ला। और एती गाना ला चालू कर देत हूँ। संगवारी हो, मोर लिए मैं बनात हूँ, ये देखो, ये हरे पनीर, जो कि अभी लइस आप मन के भैया जी ह। और सुबह के सब्जी बन चुके हे, भिंडी सब्जी बने हे खट्टा में। तो चलो फिर बने रहो व्लॉग में कंटिन्यू। सब्जी वब्जी बना लेत हूँ, खाना वाना खाहूँ, ओकर बाद मिलहूँ सीधा आप मन से। संगवारी हो, सलाद। अब एला के घंटा हो गे नहाय नहाय कहत कहत। तोर तबीयत खराब हे? एकर तबीयत खराब नहीं संगवारी हो, झूठ बोलत हे। देख, मैं सब्जी बना के भी आ गयो 11 बजे के, 11:30 हो गया, आधा घंटा हो गया, ए नहाइस नहीं है अभी तक। नहाए बर ना एकर पूजा पाठ करे लागथे, नारियल फोड़े लागथे एक ठन, तब नहाथे ये रोज डेली। चल जा नहा जल्दी। हव ना यार, तू कैमरा बंद कर, दिमाग खराब कर दे। मैं नहा लूँ, चल भाग। मैं काबर भगूँ? मैं नहा खा के मस्त बैठे हूँ, ये दे सलाद खात। ते नहा जा। मैं नहा लूँ यार, ते चुप। एला नहाए बर बस जोजियाए लागथे संगवारी, 10 घंटा नहाथे ये ह। अउ नहा टाइम नहीं लगे ना, 2 मिनट के नहाना रहिथे। संगवारी हो, आप मन के भैया जी नहा लिस, खा लिस, जात हे अब। ये देखो, 1:30 बज गे। ये देखो घड़ी, ये देखो का बना। सिनेमैटिक। अउ ये ह मोला वीडियो बनाए ल कहाथे, त अपन आईफोन में एकदम वीडियो बनाए ल कहाथे, त सिनेमैटिक वीडियो बनात हूँ एकर। रुक ना ता, रुक, रुक। ई में ले। गाड़ी में बैठूंगा। अच्छा, वीडियो बनात हूँ संगवारी हो। संगवारी हो, एती बनात हे शॉर्ट वीडियो, एती बनात हे व्लॉग। वैसे किस निकले हो, चल दे, हटा दे। टाटा बाय बाय कोन करही? सीधा रेंगत हे। टाटा बाय। चल, बड़ा वीडियो देखत हस। देखे नहीं है इसका कभी वीडियो। अरे यार, इसमें चार्जिंग के नहीं है यार। तो ते चढ़ाए काबर नहीं? कल रात में नहीं चढ़ा रहे चार्जिंग? चल जाए, चढ़ा दे जल्दी। तो नहीं लेगा घड़ी ला। चार्जिंग के नहीं तो का? बाय। त संगवारी हो, चले गए सब कोई अपन अपन काम धाम में और मैं बचे हूँ अकेला घर में। ऋषभ नहीं है तो अकेला मैं ही बस बचे हूँ। और एकर घड़ी ला करना है चार्जिंग। रात को लेट से आथे ना तो फिर भूल जाथे चार्जिंग चढ़ाए बर एला। तो चलो फिर चार्जिंग में लगा देथे ना, चार्ज करथों एकर घड़ी ला। खाना खाए बर आही तब तक चार्जिंग हो जाही एमा। तो चलो फिर बने रहो व्लॉग में कंटिन्यू संगवारी हो। अभी मैं हा सुनहूँ शिव महापुराण, देखे ल तो जा नहीं सकव लेकिन सुन सकथो, है ना। सेजबहार में होवत हे संगवारी हो, कोन कोन जाथव कमेंट्स करके बताहू। मैं नहीं जा सकव, मोर नानी गाँव हरे तब से, है ना। तो चलो फिर बने रहो व्लॉग में कंटिन्यू संगवारी हो। मैं एकर घड़ी ला चार्जिंग में डालहूँ, ओकर बाद बैठ के आराम से देखहूँ टीवी। त संगवारी हो, एती सुधारहूँ मैं लाल भाजी और बटरा, और ये हरे जाम, जो कि मैं अभी खाहूँ एला, और एक ठो अउ हे पक्का वाला, ओला बाद में खाहूँ। नया स्वेटर लिस का तोर बर? कि हनिक ला पहिन के आ? हैं? तीन ठन लेवा हे, अपन बर, क्रिशु बर और हनी बर। कहाँ गे शुभम ना? एक ठन मोला दे देता। दे दे, दे देना। तीनों ला? मैं ओरियो खाऊं। मैं तो खाऊं नहीं ऐसे भी। गाँव ला आज तो मोर जाए करना। एकर चक्कर में खाना नहीं खाया, देख ले दोपहर। जय कर ना रेमटू, गाँव ला हस नहीं? चल जय कर। जय कर ना। काबर? उही डहन ले बंद होही। पिघल जाही तोर आइसक्रीम ह। एक ठन ला दादी ल दे दे। पिघल तो जाही रे। त जा फ्रिज में रख दे। हैं? एमा आयरन मैन। कामा आयरन मैन लिखो? एमा। आई लिख, आई। आई। आर। त संगवारी हो, हमर मन के खाना पीना हो चुके हे कंप्लीट। हैं? Hulk. H. Hulk buster. HALK, Hulk. और एकर भी खाना हो चुके हे ना ऋषभ? कहाँ कहाँ घूमेस बता दो ते ह। हैं? ए, ए, क्यू हरे वो हा? एल, एल। और आप मन के भैया जी मन ना अभी नहीं आए हैं, तो वेटिंग चलत हेवय और बज चुके हेवय 10, 10 बज चुके हे। लेट से आथे संगवारी हो, देखहूँ ना के बजे आथे, बताहूँ आप मन ला। बने रहो व्लॉग में कंटिन्यू, अगर मैं जगत रहूँ ता। काबर कि आथे ना त नींद लगथे त फिर सो जथों। एल कहाँ है? के के बाद एल है, देख। चल का? का हो? ते जागत रात हो गई। ते जागत हस अभी तक यार? त मैं सोए नहीं हूँ आज। आज दिन भर नहीं सोया। चल, आज जल्दी छुट्टी कर देना हम तो आज। काबर? का खुशी में? चल यार, इससे ज्यादा लेट हो गए थे खाना ना खाए। अच्छा। अभी टाइम हो रहा है अभी 10 बज के 32 मिनट। दिख रहा है टाइम? आज जल्दी आ गए। आज 10:30 बजे आ गए ना आज। कल 11:30 बजे आ रहे हैं। परसों 12 बजे आ रहे। ज्यादा रात को खाना पीना ठीक नहीं रहा है। तभो ले तो खाथस। अभी 10:30 होए, 11 बजे खाबे खाना देखबे। ऋषभ जगत हे। वो तो बजे तो पूरा मोबाइल है। कितना टाइम तक रोइस? त संगवारी हो, आज की वीडियो ला बस यहीं तक रखथन। वीडियो कैसे लगिस तेला बताओ कमेंट्स करके। अच्छा लगिस होही त लाइक, कमेंट, सब्सक्राइब, शेयर करे बर झन भुलाहू संगवारी हो। आज के लिए बस इतना ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़।